अस्सलाम वालेकुम दोस्तों, ये कहानी ऐसी लड़की की है जिसे शैतानी ताकतों ने मुकम्मल अपने कब्ज़े में कर लिया था। उसका नाम आयज़ा था। आयज़ा एक नहायत ज़हीन और ख़ूबसूरत लड़की थी। आयज़ा ने अपनी आला तालीम हासिल करने के लिए एक अच्छी सी यूनिवर्सिटी में एडमिशन लिया। क्योंकि यूनिवर्सिटी उसके शहर से काफ़ी दूर थी, इसीलिए उसने यूनिवर्सिटी के हॉस्टल में रहना मुनासिब समझा। हॉस्टल में उसे जो कमरा मिला, उस कमरे का नंबर था 110। आयज़ा यूनिवर्सिटी में एडमिशन मिलने पर बहुत खुश थी, क्योंकि वो बहुत ही अच्छी यूनिवर्सिटी थी। दिन भर यूनिवर्सिटी में पढ़ने के बाद रात को वो हॉस्टल में अपने कमरे में आई। जब उसने कमरे का दरवाज़ा खोला तो उसे एक अजीब सा एहसास हुआ। उसे ऐसा लगा जैसे कमरे में उसे कोई देख रहा है, लेकिन उसने इस पर गौर नहीं किया। उसने सोचा कि शायद ये उसका वहम है। उसने थोड़ी देर अपनी पढ़ाई की और सो गई। रात को आयज़ा ने ख्वाब में देखा कि जैसे छत की तरफ से कोई साया उसकी तरफ आहिस्ता आहिस्ता बढ़ रहा है। उसे लगा जैसे साया आहिस्ता आहिस्ता उसके और करीब आ रहा है। वो नींद में ही बहुत ज़्यादा बेचैन हो गई। अब तो उसे उस साये की सांसें भी अपने चेहरे पर महसूस हो रही थी। वो एकदम से उठकर बैठ गई और उसकी नींद उड़ चुकी थी। वो जल्दी से उठी और उसने कमरे की लाइट ऑन कर दी, लेकिन कमरे में तो कोई भी नहीं था। कमरा मुकम्मल खाली पड़ा हुआ था। कमरे की खिड़की खुली हुई थी और हवा की वजह से खिड़की पर लगे पर्दे हिल रहे थे। उसे बहुत डर लग रहा था और उसे अब बिल्कुल नींद नहीं आ रही थी। काफ़ी देर उसने सोने की कोशिश की, लेकिन जब उसे नींद नहीं आई तो उसने सोचा कि क्यों ना पढ़ लिया जाए। इसलिए वो स्टडी टेबल पर आई और पढ़ने लग गई। पढ़ाई करने के दौरान उसे ऐसा लगा जैसे पीछे कोई साया हरकत कर रहा हो। कभी वो साया दाएं चला जाता, कभी वो साया बाएं चले जाता। उसने जैसे ही मुड़कर देखा तो पीछे कमरे में कोई भी नहीं था। उसने फिर इसको अपना वहम ही समझा। उसने सोचा कि शायद वो किसी नई जगह पर आई हुई है, इसीलिए ये उसका वहम होगा। खैर, वो फिर पढ़ाई में लग गई। थोड़ी देर पढ़ाई करने के बाद उसे फिर वैसा ही एहसास हुआ जैसे उसके पीछे कोई साया हरकत कर रहा हो। उसने जल्दी से पीछे मुड़कर देखा तो पीछे कोई भी नहीं था। अब उसे हल्का हल्का खौफ महसूस होने लगा और वो बेचैनी से सुबह होने का इंतज़ार करने लगी। सुबह हुई और वो अपने कामों में लग गई। यूनिवर्सिटी में दिन भर पढ़ने के बाद शाम को ही वो अपने कमरे में लौटी। जैसे ही वो कमरे के अंदर दाखिल हुई तो उसने एक अजीब सा मंजर देखा। उसका सारा सामान फर्श पर बिखरा पड़ा था। उसने सोचा कि ये कौन कर सकता है, कमरे की चाबी तो मेरे पास थी। फिर उसने सोचा कि शायद हवा की वजह से सामान गिर गया हो, इसलिए वो सामान उठाने लगी। थोड़ी देर के बाद उसे ऐसा लगा जैसे पीछे कोई मौजूद है। उसने जल्दी से पीछे मुड़कर देखा तो एक चीख निकल गई, क्योंकि पीछे एक इंतहाई बदसूरत शक्ल की लड़की खड़ी थी। उसके बाल बिखरे हुए थे और उसकी आंखों से खून बह रहा था। उसके कपड़े बहुत फटे हुए थे और उसके जिस्म पर चोटों के निशान थे और उन चोटों में से भी खून बह रहा था। वो फटी फटी आंखों से उस लड़की को देख रही थी और वो लड़की भी उसे ही घूर रही थी। थोड़ी देर के बाद उसकी आंखों के सामने से वो लड़की गायब हो गई। वो बहुत ज़्यादा डरी। वो भागकर कमरे से बाहर आ गई और अपने साथ वाले कमरों के दरवाजे खटखटाने लगी। लेकिन हैरत की बात तो ये थी कि जितने भी दरवाजे उसने खटखटाए, किसी ने भी दरवाज़ा नहीं खोला। वो मायूस सी फिर अपने कमरे में वापस लौट आई और सोने की कोशिश करने लगी। रात को फिर पता नहीं कौन सा पहर था जब उसने ख्वाब में देखा कि वही साया छत की तरफ से उसकी तरफ बढ़ रहा है और वो साया आहिस्ता आहिस्ता उसके करीब आ रहा है। जितना जितना साया उसके करीब आता रहा, उस साये की शक्ल उतनी ही भयानक होती गई। फिर एक वक्त आया कि वो नींद से उठ बैठी। जल्दी से उसने कमरे की लाइट ऑन की और इर्द गिर्द देखा तो सामने कोई भी नहीं था। कमरा मुकम्मल तौर पर खाली पड़ा हुआ था। अब उसने दुरूद शरीफ पढ़ना शुरू कर दिया और बेचैनी से सुबह होने का इंतज़ार करने लगी। अब उसे बिल्कुल नींद नहीं आ रही थी और उसने जाग कर ही रात गुजारने का फैसला किया। वो जल्दी से एक कोने में सिमट कर बैठ गई और सुबह होने का वेट करने लगी। सुबह यूनिवर्सिटी में उसने अपनी एक अच्छी दोस्त से इस बारे में जिक्र किया।
اس کی دوست نے اس سے پوچھا کہ تم ہاسٹل کے کس کمرے میں رہ رہی ہو، تو اس نے بتایا کہ میں کمرہ نمبر 110 میں رہ رہی ہوں۔ اس کی یہ بات سن کر اس کی دوست بہت زیادہ شاکڈ ہو گئی۔ آئزہ کی دوست نے اس سے کہا کہ کیا تمہیں اس کمرے کے بارے میں کچھ نہیں معلوم، جس پر آئزہ نے نفی میں سر ہلایا۔ تو اس کی دوست نے اس سے کہا کہ اس کمرے میں کافی عرصہ پہلے ایک لڑکی رہتی تھی جو شیطان کی پوجا کرتی تھی۔ وہ کمرے میں ہر وقت کوئی منتر پڑھتی رہتی تھی۔ کافی دنوں کے بعد اس کمرے میں سے اس لڑکی کی لاش برآمد ہوئی۔ اس دن کے بعد اس کمرے میں کوئی بھی نہیں رہا۔ کیا تمہیں کسی نے یہ نہیں بتایا تھا؟ تو اس نے سر نفی میں ہلایا کہ مجھے اس کے بارے میں کسی نے نہیں بتایا تھا۔ خیر، اس نے اپنی دوست سے کہا کہ بس آج کی رات میں گزار لوں، اس بعد میں روم چینج کروا لوں گی۔ اب شام ہوئی تو وہ ڈرتے ڈرتے اپنے روم کی طرف جا رہی تھی، کیونکہ کسی اور کے روم میں وہ ٹھہر نہیں سکتی تھی۔ اس نے دل میں سوچا ہوا تھا کہ بس آج کی رات خیریت سے گزر جائے تو کل وہ لازمی روم چینج کر لے گی۔ رات کو جب وہ پڑھ رہی تھی تو اسے لگا جیسے اس کا اسٹڈی ٹیبل ہل رہا ہو۔ وہ جلدی سے اٹھ کر پیچھے ہٹ گئی تو اس نے دیکھا کہ اس کا اسٹڈی ٹیبل ہل رہا ہے اور ٹیبل پر رکھا ہوا لیمپ کبھی بجھ رہا تھا کبھی جل رہا تھا۔ وہ جلدی سے 2 قدم اور پیچھے ہٹ گئی۔ اسے بہت سخت ڈر لگ رہا تھا۔ تھوڑی دیر کے بعد اس کے کمرے کی لائٹ چلی گئی۔ کمرے کی لائٹ جاتے ہی اس نے ایک زوردار چیخ ماری اور جلدی سے کمرے کے دروازے کے ساتھ لگ کر کھڑی ہو گئی۔ ابھی تھوڑا ہی ٹائم گزرا تھا کہ لائٹ آ گئی، لیکن لائٹ آتے ہی اس نے وہ سامنے کا منظر دیکھا تو اس کی روح فنا ہو گئی۔ اس کے سامنے وہی لڑکی کھڑی تھی جو اس نے 2 دن پہلے دیکھی تھی۔ وہ لڑکی اسے سرخ آنکھوں سے گھور رہی تھی، اس کی آنکھوں سے خون بہہ رہا تھا۔ وہ لڑکی ساتھ میں مسکرا بھی رہی تھی۔ اس سے پہلے کہ آئزہ کچھ سمجھتی کہ کیا ہو رہا ہے، بجلی کی سی تیزی سے وہ لڑکی کسی سائے کی طرح اس کے جسم کے اندر گھس گئی۔ اب آئزہ ہر وقت اپنے کمرے میں ہی رہنے لگی۔ پڑھائی سے اس کا دل بھر چکا تھا۔ اس نے کھانا پینا بھی بہت کم کر دیا تھا۔ وہ ہر وقت اپنے کمرے میں لیٹ کر چھت کو دیکھتی رہتی یا اپنے کمرے کی کھڑکی سے باہر آسمان کو دیکھتی رہتی تھی۔ وہ یونیورسٹی بالکل بھی نہیں جاتی تھی۔ اب وہ بالکل بدل چکی تھی۔ اس کی شکل بھی بہت بوڑھوں والی ہو گئی تھی اور اس نے شیطان کی پوجا کرنا شروع کر دی تھی۔ کافی دنوں کے بعد جب اس کے دوستوں نے دیکھا کہ آئزہ یونیورسٹی بالکل نہیں آ رہی تو وہ سب مل کر اس کے کمرے میں اس کا پتہ کرنے کے لیے گئے۔ دروازہ بجانے کے بعد انہوں نے انتظار کیا، لیکن دروازہ کسی نے بھی نہیں کھولا۔ تو سب دوستوں نے فیصلہ کیا کہ دروازہ توڑ کر اندر جایا جائے۔ اس لیے سب نے دروازہ توڑ دیا۔ جب وہ اندر گئے تو اندر کا ماحول ان کا دل دہلا دینے کے لیے کافی تھا۔ اندر چھت کے ساتھ آئزہ کی لاش لٹک رہی تھی۔ کسی کو کچھ پتہ نہیں تھا کہ آئزہ کس وقت فوت ہوئی۔ بس اس کے بعد سے ہاسٹل کے اس کمرے کو مکمل تالا لگ گیا اور اس کمرے میں کوئی بھی نہیں رہتا۔ تو دوستو، آپ کو آج کی کہانی کیسی لگی؟ اچھی لگی تو ویڈیو کو لائک کیجیے۔ مزید ایسی کہانیوں کے لیے میرا چینل سبسکرائب کیجیے۔ میں ملتا ہوں آپ سے نیکسٹ ویڈیو میں، تب تک کے لیے اللہ حافظ۔